जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, होली के त्यौहार हे, तो आज देखव कलर लग चुके हे। तो आप मन ला भी होली की गाड़ा गाड़ा बधाई हो। आपके जीवन में भी रंग की तरह खुशियाँ बिखेरे भगवान भोलेनाथ ह। तो चलो फिर रंग तेन हे, लइका मन मोला लगा दिए हे। फिर आप मन ला दिखात हव, ये है बोइरला, जेखर हमन गोबर से बना के 2 दिन पहली रख देथन। वही ला जेन हवय रस्सी में बांध के रखत हे, काबर कि एला लेके जाही, होलिका दहन होही ओमा। तो आग ह तो जलतेच रहिथे, काबर कि कुछ ना कुछ हर घर से लेके जाथे। तो यही ला जेन हे ना रस्सी में डाल देथे। दे देखव आप मन ह, आप मन भी बनात हो संगवारी हो। एक नियम होथे कि होलिका माता के जेन हवय हमन ला दर्शन करना चाही, अउ ये चीज ला जेन हे ओला अर्पण करना चाही, अउ ओला जेन हे गुलाल चावल जरूर ओला चढ़ा के फिर आशीर्वाद लेके आना चाहिए। ऐसे नहीं है कि वह गलत करे हे तो गलत के फल तो मिले ही, लेकिन हमन ले हमेशा मन से जेन हे ओखर लिए अच्छा सोचना चाहिए। तो चलो फिर, जावत हे अपन पापा के साथ में, पाँच जावत हे, तेन दोनों झन मन ह तेन गइस हे, ओखर बाद फिर ये दे लाए हवय। ए ह मुड़ही ए संगवारी हो, अउ साथ में होलिका दहन होइस हे, ओखर राख लाए हे। ये बहुत ही शुभ होथे अपन घर में, एकर अच्छा नियम हे। फिर मोर पति देव जेन हे नहा के फिर भगवान के पूजा पाठ करिस हे, फिर रंग गुलाल जेन हे मोला लगावत हे, ये दे महूँ ओला लगा देथव। फिर हमन अपन आशीर्वाद ले लेथन हमेशा। ऐसे ही हमर जीवन में जेन हवय, भगवान खुशी लाते रहय। फिर बाबूजी ला लगा देथव, ये देखव आप मन ह। फिर माँ ला घलो लगा देथन, मतलब परिवार के साथ जेन हवय ऐसे ही रंग गुलाल जेन हे जब खेलबे तो बहुत ही अच्छा लगथे, है ना। सादगी के साथ हमेशा जेन हवय लगाना चाहिए, करना चाहिए। ऐसे नहीं है कि हमन आज होली के त्यौहार हे तो बस यही काम करबो। एक छोटे से टाइम में हमन ला ये चीज सब कर लेना चाहिए, फिर अपन काम में लग जाना चाहिए। तो देखो, ये दे मैं हा अपन काम में जेन हे लग गे हव। का काम हे देख सकथव। सुबह के नाश्ता बनत हवय, भजिया बनही, पूड़ी बनही अउ दाल चावल सब्जी भी बनही। तो सब तैयारी ल जेन हे हमन हे दे करत हन। अउ बाजार से जेन हे ना सब थैला में भर के रख दी रहिसे, ला रहिसे सब सामान ला, वही मन ला मैं निकालत हव, जितना जरूरत हे मोला उतना। तो टमाटर की चटनी भी मैं ह भूंजी हव। टमाटर की चटनी पूड़ी के साथ में बहुत ही अच्छा लगथे। तो वही ला जेन हे निमारत हवन। ये देखव आप मन ह, मिर्ची, टमाटर, धनिया, ये सब ला जेन हे मैं निकाल के काट ले हव। साथ में जेन हे जेन सब्जी बना हव ओला पूरा तैयारी कर ले हव। ओखर बाद फिर मैं ह जेन हे अपन काम ला कर हव। घर में तो हमन रंग गुलाल खेल डरेन संगवारी हो। तो ये दे कोहड़ा रखाए रहिसे, ये कोहड़ा के मैं ह सब्जी बना हव। तो बहुत बड़े कोहड़ा जेन हे पके हुए रहिस हवय ना, वही ला काट लेथव संगवारी हो। देखा तो दो भाग कर देथव एला। ओखर बाद जेन हे ना, एखर हलवा भी मैं ह दूसरा दिन बना हव हलवा ला, काबर कि जब कोहड़ा पके हुए रहिथे ना, तो ओखर हलवा बहुत ही बढ़िया लगथे, मतलब फतका देबे तो। तो चलो दिखात हव आप मन ला कितना अच्छा लाल जेन हे पके हुए हे कोहड़ा ह। अउ एखर सब्जी जेन हे ना, खट्टा में बहुत ही ज़्यादा मिठाथे। तो बस आज जेन हे मैं खट्टा में बना हव। कई घर में तो संगवारी हो, आज के दिन मछली बनही, मुर्गा बनही, अंडा बनही, लेकिन मोर सोच ये हे कि कभी भी ना त्योहार में अइसन चीज के ला अपन किचन में नहीं बनाना चाहिए, घर ला अपवित्र नहीं करना चाहिए। कभी-कभी हमरो यहाँ बने रहिसे, ऐसे नहीं कि हाँ के नहीं बनत रहिसे, पहली जेन हे हमरो यहाँ ऐसे बने, लेकिन मोला जेन हे ना अजीब से लगने लगथे कि हमन अपन सुख के कारण, अपन पेट के कारण जेन हवय दूसर जीव के हत्या करके अपन स्वाद ला बढ़ाथन। तो अइसन कभी मत करो संगवारी हो। अपन परिवार म जेन हे होली के त्योहार मनाथव तो सादगी के साथ मनाओ, काबर कि रंगों के त्योहार हे तो जीवन म भी रंग बिखेरना जरूरी हवय। अउ देखव, ऐसे ही मैं ह कोहड़ा ला जेन हे पतला पतला काट लेथव ये दे, ओखर बाद फिर आप मन ला जेन हे ना पूरा कटे के बाद दिखाहूँ। तो चटनी बर टमाटर कट गे संगवारी हो, सब्जी बर जेन हवय कोहड़ा ह कट गे हे। तो ए तरफ जेन हवय माँ ह पूड़ी बनाए के तैयारी करत, मतलब चौसेला बनाही। तो आगी म जेन हवय रख दिए हवय कढ़ाई ला। अउ ये देखव, ये ह गुलगुला भजिया बनही मीठा वाले, अउ ये ह बनही बेसन वाले भजिया। तो चटनी बनाए बर जेन हे मैं ह कढ़ाई ला रख दिए हव। ये देखव आप मन ह सरसों ला, मेथी के दाना ला डाल दिए हव। फिर मैं ह डाल देथव टमाटर ला। तो कटे हुए टमाटर जेन हवय, साथ में जेन हे प्याज के पत्ता, धनिया पत्ता, मिर्ची, ये सब जेन हवय मैं ह डाल दी हव अउ एला ना लगभग 5-7 मिनट तक मैं ह ढक के बढ़िया से पका ले हव। ओखर बाद फिर एक तरफ चटनी भूंजत हव, एक तरफ ओ तरफ काम करत हवय किचन में। तो धनिया जेन हवय फर वाले, ओला भी मैं पीस के डाल दे हव। तो भजिया जेन हे बनना शुरू हो गे हे। आपके घर में भी का का बनत हे, कमेंट करके जरूर बताहा मोला संगवारी हो। तो देखव, बेसन वाले भजिया बहुत ही स्वादिष्ट लगथे। अउ गरमा गरम जेन हवय, जेन रंग गुलाल लगाए ल आ जाथे हमर घर म, उमन ला जेन हे हमन ह खिलात जावत हन। अउ ऐसे ही हमर घर म होथे हमेशा, मतलब त्योहार के दिन जेन हे हमन ह भजिया बनाथन, तो सब झन ला जेन हे एक एक प्लेट, सब जितना भी आथे हमर घर में, आसपास के हमर पतिदेव मन के, उंखर संगवारी मन ह, दादाजी मन ह, चाचा जी मन ह, ये सब झन मतलब आथे एक दूसर ला रंग लगाए ला। तो मैं ह हमेशा ये दे ओमन ला ऐसे ही देथव त्योहार के दिन। तो चला लेके देवत हवं। ए जगह दादाजी आहे एक झने हमर घर तीर के ह, तो ओही ला मैं देवत हवं। फिर मैं ह जेन हे कोहड़ा के सब्जी बनाहूँ, तो गैस म रख दिए हवं एला संगवारी हो, कढ़ाई ला। फिर एमा जेन हे प्याज अउ सरसों अउ थोड़ा से जेन हे कढ़ी पत्ता ला जेन हे मैं डाल दिए हवं, बनाहूँ सब्जी ला खट्टा म। तो पके हुए कोहड़ा के सब्जी ह बहुत ही अच्छा लगथे। तो धो के रख दिए रहे हवं एक पानी अउ थोड़ा से पानी डाल दे रहे हवं। फिर कोहड़ा ला मैं ह डाल देथव। ये देखव आप मन ह, अउ काम इतना ज़्यादा हो गे हे कि ए तरफ दौड़बे, ओ तरफ दौड़बे, कोनो आ जथे रंग लगाए ला, तो काम ला छोड़ के रंग गुलाल लगाए ल जाबे, ऐसे ही होथे, है ना। तो ए तरफ जेन हे चावल भी पक गए हे, देखव। चटनी भुंजा गे संगवारी हो, फिर चावल ला चढ़ा दे रहे हूँ, पैना भर दे रहे हूँ। पैना आ गे हे तो पैना ला मैं फोड़ देथव। ये देखव आप मन ह। अउ मोर घर के भगवान मन के सबके पूजा पाठ हो गे ना, बिहन्ना ले रंग गुलाल लगा दिए हे, तो मोला बहुत ही अच्छा लगत हे। तो चौसेला ला भी ये दे बनात हे। अउ ए तरफ गुलगुला भजिया भी बन के तैयार हे, अउ बेसन वाले भजिया भी बन के तैयार हे। फिर चौसेला ला भी बना देथे, चटनी भी बन गए हवय मोर। तो देखव गुलगुला भजिया कितना अच्छा लगत हे, अउ सबले ज़्यादा पसंद जेन हे ना, एही ला करथे, काबर कि मीठा रहिथे ना, एखर वजह से लइका मन ह। तो चलो फिर बेसन के भजिया देखो, इतना कन बाँची हवय, सब झन मन ला खिलाए के बाद फिर अउ सब्जी बन के तैयार होवत हे। ये देखो आप मन ह, बढ़िया से मैं ह हल्दी, मिर्चा, नमक अउ टमाटर, धनिया सब ला बढ़िया से डाल के भूंजत रही हूँ लगभग 5-7 मिनट तक। भूंजे के बाद फिर ये देखो ऐसे हो गई हे, फिर चटनी बन के तैयार हे। फिर एमा मैं ह ना बस मही ला डाली हूँ। तो ये देखो मही रखा है मोर घर में, अउ ओखर बाद फिर डाल देथव मैं ह मही ला। तो बहुत ही अच्छा मिठाथे कोहड़ा ह पके हुए खट्टा में। तो आज जेन हे खटाई में खाए के मन होइस हे, तो सबे बोलत रहिस हे कि अच्छा से बना दिए हस खटाई में, बढ़िया लगत हे इसे करके। तो ये देखो आप मन ह, मही में ना बहुत अच्छा लगत हे। तो चलो फिर खाना जेन हे रेडी हो चुके हे। ये देखो दाल, चावल, सब्जी अउ पूड़ी, भजिया, साथ में चटनी भी हे संगवारी हो। तो चलो फिर लइका मन जेन हे अभी खेलतेच हे रंग गुलाल। देखो, अउ ये जेन हे ना पूरा बलून धरे हे, मतलब फुग्गा, अउ कपड़ा पहिने रहिसे, टी शर्ट पहिने रहिसे दोनों भाई। तो छोटे छोटे लइका मन इतना मस्ती करे कि अपन कपड़ा ला जेन हे फाड़ दिए, अउ ये जेन हे डांस करत हे। ये जगह नया बॉक्स लेके आए हे ना मोर पति देव ह, तो बजत हे, बहुत ज़्यादा बजत हे आज, बहुत ही अच्छा लगिस। फिर ये हमर ननद हे, मतलब चाचा जी की बेटी, तो ये ह आहे तो ओला भी कलर कर देथन। अउ माँ घलो डांस करत हे, आप मन देखव, मतलब भजिया भी धरे हे अउ डांस करत हे। बहुत मजा आत रहिस हे संगवारी हो, एक दूसर ला ऐसे ही रंग लगात रहिन। तो अउ आज जेन हे मन 11 बज चुके रहिस हवय, मैं ह नहाएच नइ रही हवं, बस काम म बिजी। तो ये है हमर भांचा, मतलब ननंद के ओखर बेटा, एला भी कलर कर देथव। तो संगवारी हो, आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। तो मिलबो कल के आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।